नमस्कार बंधु मैंने आपण मानक स्वागत आज ही राशि कार्यक्रम को। तो आज यही राशि कार्यक्रमटी मेष राशि व्यक्तिशेष मानक बहुत गुरुत्वपूर्ण अटे। यही वीडियो रे मेष राशि व्यक्तिशेष माने जानापी पाइबे जे सेमानंकर जुलाई मास 2026 किपरि रहिबापई जाउअछि, कौन सबू घटिबो एही जुलाई मास 2026 रे ताहा विस्तार रूप से यही वीडियो रे आपण माने जानिबापई पाइबे। तेणु जो मैंने प्रथम करी आमर यही धर्म शिक्षा ओडिया चैनल टी को देखुछंती तो आपण मानक गोटे अनुरोध, आपण मैंने आमर यही चैनल टी को सब्सक्राइब करंतु, पाखरे आसुथबा बेल आइकन टी को प्रेस करंतु, आउ वीडियो शेष में गोटे लाइक करने पई भूलिबे नहीं। तेबे बंधु मैंने एबे आसंतु आरंभ करिबा मेष राशि व्यक्ति विशेष मानक पई 2026 मसीहा जुलाई मासर मासिक राशिफल संपर्क रे। एही जुलाई मासरे मेष राशि जन्म होइथिबा व्यक्ति विशेष मानक पई ग्रह मानकर स्थिति मिश्रित रहुछि। केतेक ग्रह माने आपनकु सफलता देबे, लाभ और सम्मान प्रदान करुथिबा बेले आउ केतेक ग्रह मानसिक चाप, अधिक व्यय एवं पारिवारिक अशांति सृष्टि करि पारंती। विशेष करी द्वादश रे शनि, चतुर्थ रे बृहस्पति, द्वितीय रे मंगल एही मासरे किछि क्षेत्र गुड़िकर सतर्क रहिबा पई आपनकु संकेत प्रदान करुछंती। अन्यपटे रवि शुभ, एकादश राहु शुभ एवं शुक्र मध्य शुभ आपणक जीवन रे किछि सुंदर सुजोग आनी पारंती। मासर प्रथमार्ध एवं द्वितीयार्ध मध्य परिस्थिति रे किछि परिवर्तन देखादब। जुलाई 7 तारिख पर बुध तृतीय स्थान को जाई अशुभ फल प्रदान करिवार संभावना थिबा बेले शुक्र पंचम स्थान रे प्रवेश करी प्रेम, संतान और सृजनशील कार्य रे शुभ फल प्रदान करिवे। 17 जुलाई पर रवि चतुर्थ स्थान को गमन करिवे। एहा फल रे घरोई परिवेश रे किछि अशांति और चाप वृद्धि घटी पारे। तो एही मासरे आपण गोटे पटे नूतन आशा और सुजोग पाइबे, अन्य पटे किछि दायित्व और चिंता मध्य बढ़ी जिवो। आपणक मनरे किछि गोटे बड़ करिवार चिंता जागृत हेबो। केतेक कार्य जहाँकि अधारे अटकी थिला ताहाकु पूरण करिवा पई आपण बहुत प्रयास करिवे। एकादश रे राहु थिबारु अप्रत्याशित लाभ एवं नूतन संपर्क सृष्टि करिपारे, किंतु द्वादश रे शनि जुगु अनेक समय रे आपणकु लागि पारे जे परिश्रम अधिक हेउछि किंतु सेही अनुपात रे फल आपणकु मिली पारु नाही। अजथारे बहुत खर्च हेउछि, मानसिक चाप मध्य वृद्धि हेबो एवं भविष्यत को नहीं आपणकर दुश्चिंता मध्य रही पारे। तेणु एही मासरे धैर्य और विवेक सबुठारु बड़ शक्ति हेबो। कर्म क्षेत्र रे चाकरी करुथुबा व्यक्ति विशेष मानक पई मासर प्रथमार्धटी अत्यंत भल रहिबो। द्वितीय रे रवि आपणकर साहस, कार्य दक्षता और नेतृत्व क्षमता को वृद्धि कराइबे। अधिकारी वर्गीयंक दृष्टि रे आपणकर छवि उन्नत होई पारे। मासर मध्य भाग पर्यंत सहकर्मी मानकर सहयोग आपणकु मिलिबो। एहा सहित आपणकर उपरिस्थ अधिकारी माने आपणकु किछि नुआ दायित्व देई पारंती। जदि आपण जणे सरकारी चाकरिया अटंती तेबे एही समय रे आपणकु नूतन सुजोग मिलिबार आशा रहउछि। जुलाई 17 पर रवि चतुर्थ स्थान को जिबा परे कर्म क्षेत्र रे किछि असंतोष देखा देई पारे। आपण करिथिबा कामर यथेष्ट प्रशंसा न मिलिबा कारणरू कर्म खराब हेबा सहित मन मध्य खराब होई पारे। कार्य क्षेत्र रे राजनीति ठारू एवं गोष्ठी विवाद ठारू आपण दूरेई रुहंतु। बुधंकर परिवर्तन परे आपण कथावार्ता करिबा समय रे सतर्क रहिबा आवश्यक। एही समय रे भूल बुझावणा अधिक सृष्टि होई पारे। छोट छोट कथा बड़ समस्यार रूप नहीं पारे। व्यवसाय और आर्थिक स्थिति रे एही मासटी सतर्कतार मास रहिबो। एकादश रे राहु अप्रत्याशित आर्थिक लाभ देई पारंती। पुराणा ग्राहकंक ठारू लाभ मिलिबा सहित नूतन व्यवसायर संपर्क मध्य स्थापित हेबो। किछि व्यवसायी नूतन चुक्ति किंबा बड़ बड़ ऑर्डर पाई पारंती। जो माने ऑनलाइन कार्य पई व्यवसाय करूछंती सेमाने मार्केटिंग, जोगाजोग और कमिशन भित्तिक काम करुथबा लोकमानंक पई एही समयटी अनुकूल रहिबो। किंतु द्वितीय रे मंगल और द्वादश रे शनिंक कारणरू
ଅର୍ଥ ସଞ୍ଚୟ କରିବା କଷ୍ଟକର ହୋଇପାରେ। ଆୟ ରହିଥିଲେ ମଧ୍ୟ ବ୍ୟୟ ଅଧିକ ହେବ। ଘର, ଯାନବାହନ, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିମ୍ବା ପରିବାର ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଖର୍ଚ୍ଚ ଆପଣଙ୍କର ବଢ଼ିପାରେ। କାହାକୁ ଧାର ଦେବା କିମ୍ବା ଅନ୍ଧବିଶ୍ୱାସରେ ନିବେଶ କରିବା ଏହା ଠିକ୍ ହେବ ନାହିଁ। ମାସର ଶେଷ ଭାଗରେ ଆର୍ଥିକ ଯୋଜନା ଅତ୍ୟନ୍ତ ଜରୁରୀ ହେବ। ଏହି ସମୟରେ ବୃହସ୍ପତି ଚତୁର୍ଥରେ ଏବଂ ପରେ ଚତୁର୍ଥରେ ରବି ମଧ୍ୟ ରହିବେ। ରବି ଓ ବୃହସ୍ପତି ଚତୁର୍ଥ ଘରେ ଥାଇ ଘରୋଇ ପରିବେଶରେ କିଛି ଅସ୍ଥିରତା ଦେଖା ଦେଇପାରେ। ପରିବାରରେ କୌଣସି ବିଶେଷକୁ ନେଇ ବା ବିଷୟକୁ ନେଇ ମତଭେଦ ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। ମାତା ପିତାଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଓ ମାନସିକ ଦୃଷ୍ଟିକୁ ନେଇ ଆପଣଙ୍କର ଚିନ୍ତା ବଢ଼ି ଯାଇପାରେ। ଘରର ମରାମତି, ସ୍ଥାନ ପରିବର୍ତ୍ତନ କିମ୍ବା ଜମିବାଡ଼ି ସମ୍ବନ୍ଧୀୟ ବିଷୟରେ ଆପଣ ସଚେତନ ରହିପାରନ୍ତି। ପରିବାରର ସମସ୍ତଙ୍କର ମତକୁ ସମ୍ମାନ ଦେଲେ ଅନେକ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ହୋଇଯିବ। ମାସର ଦ୍ୱିତୀୟାର୍ଦ୍ଧରେ ଘରୋଇ ପରିବେଶ କିଛି ଅଶାନ୍ତ ରହିପାରେ। କିଛି ଛୋଟ ଛୋଟ କଥା ଗୁଡ଼ିକୁ ନେଇକି ବାଦ ବିବାଦ ହୋଇପାରେ। ଏହି ସମୟରେ ଆପଣଙ୍କର ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିବା ଅତ୍ୟନ୍ତ ଆବଶ୍ୟକ। ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନରେ ଏହି ମାସଟି ମିଶ୍ରିତ ଫଳ ରହିବ। ପଞ୍ଚମ ଗୃହଟି ହେଉଛି ସନ୍ତାନ ଗୃହ ଓ ପ୍ରେମ ଗୃହ। ପଞ୍ଚମରେ କେତୁ ଥିବାରୁ କେତେକ ସମୟରେ ଭାବନାତ୍ମକ ସମସ୍ୟା ସୃଷ୍ଟି କରିପାରେ। ମନରେ ଆବଶ୍ୟକ ସନ୍ଦେହ ସୃଷ୍ଟି ହୋଇପାରେ। କିନ୍ତୁ 7 ଜୁଲାଇ ପରେ ପଞ୍ଚମକୁ ଶୁକ୍ର ଯିବେ। ଶୁକ୍ର ଏବଂ କେତୁ ହେଲେ ଗୁରୁ ଶିଷ୍ୟ, ତେଣୁ କେତୁଙ୍କର ଫଳ ଏହି ସମୟରେ ମିଳିବ ନାହିଁ। ଶୁକ୍ର ପ୍ରେମ ଜୀବନକୁ ସୁନ୍ଦରମୟ କରିବେ। ପ୍ରେମିକ ଓ ପ୍ରେମିକାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସମ୍ପର୍କ ଗଭୀର ହେବ। ବିବାହ ପାଇଁ ଆଲୋଚନା ଚାଲିପାରେ। ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନରେ ମଧ୍ୟ କିଛି ସୁନ୍ଦର ମୁହୂର୍ତ୍ତ ଆସିବ। ଦୁହେଁ ମିଶି କିଛି ଯାତ୍ରା ଏବଂ ଭବିଷ୍ୟତର ଯୋଜନା ମଧ୍ୟ କରିପାରନ୍ତି। ତେବେ ଅହଙ୍କାର ଓ ଜିଦି ଠାରୁ ଦୂରେଇ ରହିବା ଉଚିତ। ପଞ୍ଚମ ଘରଟି ସନ୍ତାନର ଘର ହୋଇଥିବାରୁ ସନ୍ତାନମାନଙ୍କର ଶିକ୍ଷା, ଭବିଷ୍ୟତ ଅଥବା ତାଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ନେଇକରି କିଛିଟା ଚିନ୍ତା ଆପଣଙ୍କର ରହି ମଧ୍ୟ ପାରେ। କିନ୍ତୁ ଶୁକ୍ରଙ୍କର ପଞ୍ଚମ ଘରକୁ ଗୋଚର ପରେ ଅନେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଏହିସବୁ ସମସ୍ୟାକୁ କମ୍ କରାଇବ। ସନ୍ତାନଙ୍କର ସଫଳତା ଆପଣଙ୍କୁ ଖୁସି ପ୍ରଦାନ କରିବ। ପ୍ରତିଯୋଗିତା ମୂଳକ ପରୀକ୍ଷାରେ ଭଲ ଫଳ ଆପଣଙ୍କୁ ମିଳିପାରେ। ସେମାନଙ୍କ ସହ ଆପଣ ଅଧିକ ସମୟ ବିତାଇବେ। ଏହି ସମୟ ବିତାଇବା ଦ୍ୱାରା ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କ ପାଇଁ ମାସର ପ୍ରଥମ ଭାଗଟି ଭଲ ରହିବ। ପଢ଼ାପଢ଼ିରେ ସେମାନେ ମନୋନିବେଶ କରିପାରିବେ। ନୂତନ ବିଷୟ ଶିଖିବାର ଆଗ୍ରହ ବଢ଼ିବ। 7 ଜୁଲାଇ ପରେ ବୁଧଙ୍କର ଅଶୁଭ ପ୍ରଭାବ ଯୋଗୁଁ ଆପଣଙ୍କର ଏକାଗ୍ରତା କମ୍ ହୋଇଯାଇପାରେ। ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆ ଓ ଅନାବଶ୍ୟକ କାର୍ଯ୍ୟରେ ସମୟ ନଷ୍ଟ ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ନିର୍ଦ୍ଧାରିତ ସମୟ ଅନୁସାରେ ପଢ଼ିଲେ ଭଲ ଫଳ ମିଳିବ। ତେବେ ଏହା ଥିଲା 2026 ମସିହା ଜୁଲାଇ ମାସର ମେଷ ରାଶିର ମାସିକ ରାଶିଫଳ ବିଷୟରେ। ତେବେ ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଆମର ଏହି ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଛି ତାହେଲେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଗୋଟିଏ ଲାଇକ୍ କରି ତଳେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଆପଣଙ୍କର କେଉଁ ରାଶି ତାହା ନିଶ୍ଚୟ ଲେଖନ୍ତୁ ଏବଂ ଜୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ନିଶ୍ଚୟ ରୂପରେ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।